हेलो, स्वागत है थारा मेरे एक नई वीडियो में। और वीडियो स्टार्ट होते सब कुछ कबाड़ा दिखता होगा। और यो मेरे घर का ना है, यो मेरी बहन के घर का है सारा हालत। तो मैं चली गई थी रात में चुड़ैल आ रही है। घर में और मेरी बहन उड़ै थी पहले तक, तो मैं मामा वाले के आई, उन्हें लेण खातर बोली कि तू भी चल। मेरा भी थोपड़ा देख लो कोई। तो हम सारे तैयार होकर निकल लिए थे। सारे लगे, मतलब पहले थे ही, मैं बची थी, पापा थे घर में बाकी, तो मैं भी चली थी। मेरा भी मुंह देख। सुबह की हालत है, रात में हमने नीचे गद्दे लगाए तो ये बड़ा तो दी सब्जी और जगह थी, छोटे छोटे कमरे हैं, तो खा तो था यार। सॉरी। सो गए, तो मेरे रेनू करे है सब्जी रोटी की तैयारी, तो सब्जी काटे थी और आटा लगा रखा था, रोटी बना लेगी। पूरा मम्मी लाग रही थी गद्दा उठाण को, और यो गद्दा बहुत ज्यादा भारी था, तो मैंने सोची कि मैं भी किट्ठा के बाजे है। तो बस फिर मैंने गद्दा रखवाया। उसके बाद हालत जो हो रही थी बाकी की, वो मैं और मम्मी मिलकर ठीक करण लागे थे, क्योंकि एकले आदमी का बस का काम ना होता सारा। और मेरा नेक पेन रहा है, तो मैं बहुत परेशान रहूँ। और रात दूसरे घर में नींद भी ना आती, रात में भी नींद ना आई ढंग तै, और ऊपर तै जमीन में सोए थे, तो गद्दा बहुत टाइट था, तो मेरे नेक में और भी ज़्यादा पेन होने लगा था। तो जितना भी कुछ सामान था फटाफट तै मैं रखूँ थी। मन्नै यूँ बेरा ना था कि कड़े रखना है, पर थमने बेरा अनजान घर में जब हम जाओ तो आपां नै ना बेरा हो कि सामान कित का कित होवै है, कित रखना होवै है। तो अंदर का मम्मी ने बेड वगैरह सब सेट कर दिया था, गद्दा लगाने के बाद चद्दर बिछा दी थी। बाकी के जो कंबल वगैरह थे वो मैंने तह करके और रख दिए थे। तो मन्ने मामा वाली लड़की थी कोनी, तो मैं रेनू तै पूछी कि कित रखने हैं, तो उसने बताई कि बेड के हैं ये। तो एक दो कंबल बाहर के थे, वो मैंने रख दिए बेड के ऊपर, और दो थे वो टेबल के ऊपर रखे थे अंदर। यो लास्ट कंबल था और सबसे बढ़िया कंबल यो मन्ने लाग्या, इससे मैं सोई थी ना, तो सर्दी लगी और इतना ज़्यादा सॉफ्ट था इसका कपड़ा, बहुत ज़्यादा, तो मज़ा आ गया था। फिर मेरा लास्ट गद्दा था, वो मैंने उठा के अंदर रख दिया। और उस कमरे की भी हालत बहुत ज़्यादा ख़राब थी, एक की तो सेट हो गई थी, दूसरे की भी हालत ज़्यादा ख़राब थी। पर मेरा था कि पहले यो वाला कमरा सेट कर लूँ, बाहर वाला कमरा नहीं, गैलरी सेट कर लूँ, क्योंकि उरा भी सब कुछ बिखरा पड़ा था, कोई आ भी जाओ तो सबसे ज़रूरी यो है। जो मेन दो कमरे थे वो तो मैंने कर दिए थे, एक अंदर कमरा है वो रह गया था, तो मैं सोची लास्ट में कर दूँगी, अगर कोई आ भी जाओ तो उरा बैठेगा तो अच्छा ना लगेगा। तो बस मैंने फटाफट तै सारा कुछ सेट कर दिया, सारे कंबल रख दिए। मम्मी भी रसोई का काम में हेल्प करवावै थी रेनू की, और मैंने जब तक ये सारा समेट दिया और रख दिया, बिल्कुल ओके हो गया था। उसके बाद मैं थमने दिखाऊंगी दूसरे कमरे की हालत कितनी ज़्यादा ख़राब हो रही है। और गद्दा उठा कर रखना भी आसान बात ना है, आजकल के गद्दे बहुत हैवी आने लग गए। पहले जो गद्दे आया करते वे अलग होया करते, ये वाले बहुत अलग। तो देखो तुम हालत देखो कमरे की। तो बस सारा करने के बाद मैंने इस कमरे की भी हालत ठीक कर दी थी, पर वो मैंने दिखाया कोनी। तो चलो देखो आगे व्लॉग। घर ना आ गई थी, मैं भूल गई थी व्लॉग बनाना। तो बस आने के बाद मैंने करी है झाड़ू, और रोटी आज मैंने बनाई ना थी आने के बाद में, क्योंकि मम्मी ने बना दिया हलवा। मम्मी मेरे बाद में आई थी, पहले मैं आई थी, रावी ने लेके मैं आ गई थी पैदल पैदल। तो काफ़ी टाइम लग गया था पैदल आने में, क्योंकि रावी धीरे चले है और गोदी मैं उठाती नहीं, क्योंकि मेरा पेन रहा है। और यो पेन जाता भी ना मेरा, इतना पक्का हो गया कि मेरा यो असर हर वक्त रहा है इसका। किसी टाइम यूँ ना होता कि मन्ने शांति मिले। मेरे बाल टपके हैं क्योंकि मैं सिर धो के आई हूँ, नहा के आई हूँ। और सिर मैंने क्यों धोया है, क्योंकि मैं करूँगी आज स्पा, क्योंकि हालत देखो तो हम कितने कर्ली हेयर हो रहे हैं। थोड़ा बहुत फ़र्क पड़ जा तो हेयर स्पा तै। और देखो नीचे तो सीधे हैं, ये जो जितने सीधे दिखे हैं ना, ये स्ट्रेटनिंग के रह रहे हैं, बाकी ये जो रियल है वो निकल आए मेरे ही। और ये मैं स्ट्रेटनिंग करवाऊँ कोनी, देखांगे कब हो पाओगा मेरा, कब टाइम लगेगा और कब जुगाड़ होगा मेरे पैसे, कब मैं इकट्ठे करके फिर करवाऊँगी। तो ये फिलहाल तो कुछ काम ना है, बस मैंने करनी है तैयारी और करना है ये स्पा। तो ये उठा रखा है मैंने स्पा, तो यो यहाँ बैठी हूँ, पहले मैं फटाफट कर लूँगी, इससे पहले कि मेरे बाल सूख जावें, तो यो काम कर लूँ, उसके बाद मिलूँगी थमने। फिर मैंने करनी है थोड़ी बहुत वीडियो बनानी है, तो उन खातर तैयार लूँ। बाकी सारे घर का काम हो गया। मम्मी और रावी गए हैं ऊपर छत पर, मम्मी ने धोने थे कपड़े, तो वह साथ में चली गई, बोली कि मैं भी खेलूँगी ऊपर। तो मैंने कहा चल चली जा तू, तो वो चली गई। मेरे शांति है, क्योंकि वह बहुत नुकसान करे है। और या रिंग लाइट जो लगा रखे ना, सबसे ज़्यादा नुकसान इसका करे है। पहले ये टूटी पड़ी है, लटका रखे, काम डिगा रखे बस, तो इसका ज़रूर लिपटे ही हुआ। तो जब तक ऊपर है फटाफट तै स्पा कर लूँ और फिर तै सिर धो लूँ, उसके बाद मिलूँगी थमने।